मेथी, आजा, लाइव आए हंव। आ, चला। चला मीठी, आ, चला, चला। आजा, आजा, आजा। जल्दी आ। अरे लड़की, मीठी, जल्दी आ। जय जोहार संगवारी हो। एमे आ, एमे आ। आप सब झन के लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत हे। अउ मीठी भी आप मन ला स्वागत करत हे लाइव वीडियो में ना। मीठी, हेलो बोल दे, चल। मिट्टू, मिट्टू। तो संगवारी हो, आप मन ला बोले रहेंव मैं 12 बजे आहूँ कल लाइव, अइसे कहिके, तो बहुत झन मन इंतजार करत रहे हो, तो माफ़ी चाहत हूँ, मोर से लेट हो गे, है ना। आवत हूँ, आवत हूँ, अइसे करके ना फोन आ गे, तहान फोन में बात कर रहे हो, तहान 1 बज गे, याद नइ हे, तहान फट से याद आइस त कॉल ला कट करे हूँ, फिर एदे लाइव आए हूँ मीठी के साथ ना। मीठी, ये देखो मीठी, आजा। एती आ। तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नइ करे ना, तेन मन ह कर दो, काबर कि मोला ए महीना में ना अच्छा से सब्सक्राइबर चाहिए। मोर सब्सक्राइबर मन बढ़त नइ हे, पता नहीं काबर। ज्योति दीदी, हेलो दीदी। चलो मीठी, नम्रता कहाथे हाय करके, हेलो, जय जोहार। सब ला जय जोहार कहि दे मीठी, सब ला जय जोहार कहि, चल। बोल ना, कइसे नइ बोलत हस आज? चल बोल। आ एमे, एमे आ, ये हाथ में आ। आ ना। भात खाही हे मम्मी करा। आप मन ला दिखाहूँ, ठीक हे? ज्योति दीदी का कहाथे, हाय मीठी कहा, देख। हाय दीदी बोल दे, हाय दीदी बोल। बोल ना। रीना फेकर कहाथे, हाय, हेलो बहिनी। नम्रता कहाथे, कैसे हो आप दीदी? मैं बहुत बढ़िया हूँ दीदी। मैं बहुत बढ़िया हूँ बहिनी, आप कैसे हो? बेबी सोई है क्या? हाँ, सोए हे, मैं दिखावत हूँ। ये दे, ये दे, सोए हे वो। सोए हे। बोल तो मीठी, सुना दे तो। हाँ, अब बोलिस। ओ, अब बोले यार। भात खाबे ना मीठी, भातू खाबे, खाबे ना भातू। तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नइ करे ना, तेन मन कर दो, ठीक हे। चलो, एमे आ, एमे आ। आज तो एला बिल्ली खा दे रहिस संगवारी हो, बच गे मीठी हा, एकदम बच गे। एकदम ना पास में चल दे रहिस, मतलब ए मीठी अउ ए मोर हाथ हे ना, त अतने दूर चल दे रहिस हे बिल्ली हा। हम ऐसे कर दे, हम, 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 हम। बच गे। देख डरे हो तब बच गे, नहीं देखते हो तब गए। श्रेया मासी चिल्ला रहा बाबू, अच्छा। चलो ऐड करो का दीदी आप ला, रुको। दीदी आपकी एज क्या है? मोर एज ला काय करूँ बहिनी जान के, 25 नहीं होय, अतना बता सकत हूँ। 25 के नो हंव मैं, ठीक है, पहली बार बतावत हूँ मैं। चलो, नहीं कहा त अच्छा। तो संगवारी हो, जेन चैनल में नवा आए हो ना, ओमन ह सब्सक्राइब कर दो। ओहो, थोड़ा देर में करबे। हाँ, देखत हो कतेक नेट बाची दीदी, इहाँ तो साय साय के नेट मन ह कट जाथे। हाँ, बचे हे। तो संगवारी हो, आप मन खाना खा डरे हो कि नहीं, बतावा तो। हमन मीठी भातू नहीं खाए ना मीठी, अभी मम्मी ल देखत हस ना वो, ना वो। हाँ, हाँ। तो संगवारी हो, आप मन ला लाइव दिखाहूँ कि मीठी हा कैसे मम्मी करा जाथे खाना खाए बर, ठीक है। क्या पढ़े हो आप? मैं हा एमकॉम फाइनल करे हव। हाँ। वाह। त मीठी मोर करा हे त शायद ही जाही तोर करा। ना मीठी, ना मीठी, ना मीठी। मम्मी कहा भात उत ल मत दिखाबे की। त नहीं दिखाओ भाई। ना मीठी, जा लेकिन जा, ते जा भात खाबे, जा। चल उतर, चल उतर, जा उतर, मम्मी करा जा। हाय, पूरा गड़ो दे हे, एकदम गड़ो दे हे। चल, गंदी कहीं के, एकदम गड़ो दे। पूरा गड़ गे, पूरा गड़ गे भाई, एकदम हाथ हे। तो संगवारी हो, अभी आप मन के साइड ठंड हे कि नहीं, बताओ तो। अभी दोपहर के ना। अउ ना हमर घर बने हे आज, मोर बर तो बरी बने हे, अउ मम्मी ह अपन बर बनाए हे का भाजी, प्याज भाजी, अउ मोर सबसे फेवरेट भाजी हरे। अउ ये सीजन में ही मिलथे ना ठंडी में, अउ मोर अतना हे कि मैं ओला खा नहीं सकंव, देख देख के रहत हंव। मोला खट्टा वट्टा कोई लालच नहीं आवत हे, लेकिन मोला वो भाजी के लालच हे, लेकिन वो भाजी ला मैं खा नहीं सकंव। अउ मोला बहुत अखरत हे कि मैं हा प्याज भाजी खा नहीं सकत हंव। रानू आने मोबाइल में कर, हाँ। रानू मनु सीजी व्लॉग कहाथे, हेलो दीदी, हेलो बहिनी। अलीसा कहाथे, हाय दीदी कहिके, तो हाय बहिनी। अउ ज्योति दीदी कहाथे माँ नमस्ते आंटी कहिके। नमस्ते कहाथे। अउ नम्रता मिश्रा कहाथे, सेक्शन हुआ है क्या आपका? हाँ बहिनी, हाँ। अलीसा ठाकुर कहाथे, क्या कर रही हो? मैं बस अभी लाइव आए हूँ, तहन थोकन के बाद में खाना खाहूँ। फोन आए तब एमा कर लेथंव, नहीं ते काट दिए के ही। आंटी ला नमस्ते कही देबे। हाँ। एमा उठाना। कॉल ला अटेंड करहूँ ना, तहान फिर लाइव ह। तुरंत। अब उठाना नहीं है अपन ला। हाँ। जसराज सिन्हा कहाथे हाय कहिके, हेलो, जय जोहार। हेलो, हाँ, लाइव आए हंव। बता। काबर कॉल करे तेला बता। हाँ। तो संगवारी हो, जसराज कहाथे, कहाँ से हो आप मन ह? हमन ह हबन कुम्हारी टेंक के हरव मैं ह, मोर ससुराल हरे, मोर मइके मोहरा हरे। लोकेश साहू कहाथे, जय जोहार, जय जोहार। जसराज कहाथे, मोबाइल में बाद में बात करबे। ओ जरूरी रिहिस ना बात करना, पति देव कॉल आए रिहिस तेकर नाम से। वो आवत हे बेटू से मिले बर। सुषमा यादव कहाथे, हेलो ब्यूटीफुल the. Thank you. Hello. आज थोकन इस लाइव में संगवारी मन ह जुड़िस हे आज। आते रहिहू ना त जुड़ही ना, पहले एक नंबर जुड़े, 1000, 2000, 3000, 4000 से तइसे। तहान बंद कर दे, तहान गए सबो ह। जसराज कहाथे, कोन गांव के हरस ता? मैं तो कुम्हारी टेंक के हरव, बताए तो हव, ससुराल कुम्हारी टेंक हरे। तरपोंगी नइ आत हे दीदी, आत हस दीदी, माया कहाथे। आहूँ बहिनी, आहूँ। अब बेटू ल थोड़ा 3 महीना खोवन दे, तेकर बाद घूमबो। अउ ना तरपोंगी वैसे बहुत दिन हो गया, 1.5 साल हो जही तइसे लागथे नइ गे। मतलब कि अगर 3-4 महीना बाद जाबो त, 2-3 महीना बाद जाबो त 1.5 साल हो जाही। महूँ मिस करत हूँ जाए के, मतलब कि अच्छा लगथे वहाँ जाबे त बुआ घर। जिहाँ व्यवहार अच्छा मिलथे ना, वहाँ जाए के मन लगथे ना, तो वो सब कोई अच्छा है एक नंबर, तो जाबो, जाबो, जाबो। अब अभी एकदम छोटे ना बच्चा है, त कहाँ से लेके जाबो, है ना? सुषमा यादव कहाथे, दी बेबी का क्या नाम है? मैं जल्दी से बताहूँ संगवारी हो, जल्दी से बताहूँ। मैं उहिच ला आज बोल, मतलब कि आज जेन वीडियो डले ना, उही में बताहूँ कि पति देव के ना इंतजार करत हूँ, ताकि जेन मोर बेटी के पहचान है, ओला आप मन तक ला सकव, ऐसे करके, तभी तो आप मन पहचानहू ना मोर बेटी के नाम से आप मन ह। तो मैं सोचत हूँ कि पति देव के साथ ही मिल के मैं ह ओकर नाम ला रिवील करते हूँ, ऐसे करके आप मन तक लाते हूँ, ऐसे करके। त पति देव आवत हे, देखथन ओकर का टाइम रही थोड़ा एक्स्ट्रा, त फिर आज ही हमन ओकर नाम ला रिवील कर देबो, मतलब कल के वीडियो में देखे ल मिलही, ठीक है। और अगर कल के वीडियो में नहीं देखे ल मिलही, तब 15 तारीख तक आप मन ला मिल जाही। तो मैं ये कोशिश करत हूँ कि कल ही चले जाए ये वीडियो, है ना, रिवील वाला। बोलूँ कि थोड़ा रुक जाए ऐसे करके, काबर कि मैं थोड़ा से यूनिक टाइप के ओकर नाम ला रिवील करना चाहत हूँ, ठीक है। अउ जसराज कहाथे, कति होथे? ये है ना, तिल्दा के पास होथे, तिल्दा नेवरा के पास। जसराज कहाथे, के झन लइका लोग हे? त एक झन अभी वो हे, अभी वो 2 महीना के नहीं होए। तो संगवारी हो, अतना झन देखा तो 50-60 झन, तो वीडियो ला आप मन तीने झन लाइक करे हो, तो कर दो जल्दी से लाइक, कम से कम 50-60 ठन लाइक आ जाही। के निमिषा साहू कहाथे, हाय कहिके, हेलो। तनुजा कहाथे, आप कहाँ से हो दी? मैं हरव बहिनी, मैं तिल्दा नेवरा के पास से हूँ। ऐसे गांव नाम ला बताहूँ त फिर नहीं जानो ना, छोटे से गांव है कुम्हारी टैंक, वहाँ से हूँ। बाकी ना तिल्दा नेवरा के पास से हूँ मैं, हाँ, ओला तो बहुत झन जान डरथे, है ना। आप मन कहाँ से हो? तनुजा, के निमिषा, जसराज। सुषमा, आप मन कहाँ से बताओ? वर्षा कहाथे, आपके दुकान कहाँ है? हमर दुकान हमर मायके में है, मतलब अभी मैं मायके में हूँ तो मोरा में ही है हमर दुकान है, मतलब कि मोर भैया चलाथे वो दुकान ला, तो ओकरे ही मैं साड़ी ला डालथव। एक आध दिन ना मैं दुकान जाके लाइव आहूँ, ठीक है? रोड के पास ही दुकान है, बस स्टैंड में नहीं है, एती बैंक ऑफ बड़ौदा के पास है। के निमिषा कहाथे, कैसी हो आप? मैं बहुत बढ़िया बहिनी, आप मन कैसे हो बताओ? सोनू कश्यप कहाथे, जय जोहार दी। जय जोहार भाई, हमू मन कश्यप हरन, सेम सगा, सेम सगा। तनुजा कहाथे, राजनांदगांव से हूँ दीदी। अच्छा, वो साइड से बहुत झने लगथे ना, राजनांदगांव साइड से। अब हमन के ओती जाना आना नहीं हुआ, सिर्फ डोंगरगढ़ गए हैं, नहीं सड़क से है। ना हमर मन के रिश्तेदार ओती रहे, हमर मन के जितना रिश्तेदार है यही आस पास। अउ वही साइड है पाटन देवादा में, मोर दीदी गे हे वहाँ। के के निमिषा कहत, मैं राजिम से हूँ। अच्छा, ठीक ठीक। जसराज सिन्हा कहत, मैं हा गंडई, जिला खैरागढ़ से हूँ। अच्छा, वो देखो, पूरा सब राजनांदगांव साइड के ही, खैरागढ़ वगैरह से। के के निमिषा कहत हे, आपका बेबी कैसा है? मोर बेबी बहुत अच्छा है। कल्पना कहत हे, कैसे हो श्रेया? बहुत बढ़िया, आप मन कैसे हो? अउ बताओ संगवारी हो, आप मन साइड ठंडी है कि नहीं है? का सब्जी खाए हस? त मैं तो बरी खाए हूँ सुबह रोटी के साथ, अभी भी दाल अउ बरी खाहूँ। रखिया बरी, रखिया बरी। वर्षा साहू कहत हे, बेटू का क्या नाम रखे हो दीदी? बताहूँ बहिनी, जल्दी ही रिवील करहूँ ओकर नाम ला एकदम अच्छा तरीका से, अच्छा से यादगार रहे इस टाइप के। ठीक है, थोड़ा सा इंतजार करो। अउ पतिदेव अभी आवत हे, त हो सकथे कि ओकर साथ बैठ के मैं आजे बनाहूँ वीडियो, फिर कल अपलोड कर दूँ। अगर ओकर टाइम नहीं रही कि वीडियो बनाए के लायक, तो फिर ना 15 तारीख तक आ जाए, ठीक है वीडियो। क्या नाम रखी हो? सब झन उही ला पूछत ना, बस ओकरे इंतजार हे, बस थोड़ा टाइम हो, फिर ओकर नाम भी रिवील कर देबो। मैं एकदम एकदम ना, मैं कब ओकर इंस्टाग्राम आईडी बनाओ के सोचत हूँ संगवारी हो। इंस्टा आईडी में फिर फॉलो कर लूँ, हाँ, हमर बेटी ला। हाँ, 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 हाँ। जसराज कहत, मोर बर तुहर तरह तोर देवरानी खोज देबे त। हमन का खोजबो भाई, खुद खोजे ले लागथे, आजकल कोई खोजइया नइ हे। मोर भैया खुदे हमन देखत हन, ओकरो कोई खोजने वाला नइ हे। हमी मन पूरा बायोडाटा ला देखत हन, ग्रुप मन में जुड़े हवन सामाजिक वाला, तो ओमे खोजत हन। आप मन भी वैसने खोज सकत हव, ग्रुप तो बनेच रहिथे सब समाज के, तो ओमा मिल जाही। बाकी खोजइया कोनो नइ हे संगवारी हो, अतना तो है। मोर भैया बर रिश्ता होही त बताहू संगवारी हो। ठीक है, मोला ना इंस्टाग्राम में ना भेज दो, ठीक है। एक दो झन मन भेजे हेवय तो मोला बहुत अच्छा लगिस हे कि बायोडाटा भेजिस अइसे करके। तो आप मन ह, वर्मा मन देखत हो ना, तो आप मन ह ना भेज दो, ठीक है, मोर इंस्टाग्राम आईडी में। ए दे, गिर गे रिहिस पिच्चे मोबाइल ह। अमर दास कहत, हाय दीदी। हेलो भाई। के के निमिषा कहत, मेरा भी अभी अभी हुआ है जी बेबी बॉय, जस्ट 1.5 महीने हुआ है। अच्छा, सेम एज। सेम एज है एकरो मन के ना, दोनों जन के सेम सेम। आपके डिलीवरी कब होइस बहिनी? हो जाहूँ इही म ऐड की। हाँ, रुको, करके देखत हूँ। हाँ। यशु कहत हे, हाय, हाय। जसराज कहत, नॉर्मल डिलीवरी होय हस का? नहीं, ऑपरेशन से। तो संगवारी हो, आप मन ला ना एक ठो खुशखबरी देवत हवं, ठीक है? अपन है ना देखू जरूर से वो चैनल ला जाके। रुको। या मम्मी ले गेस का मोबाइल ला? मम्मी, 1 मिनट दे न, मोबाइल ला तहाँ लेके जाबे। नहीं होइस हे, कैसे ऐड करो तो दीदी? रुको, लिंक भेजत हूँ, कॉपी लिंक करके देखत हूँ। तो संगवारी हो, मोर मामा के लड़का है ना, फिल्म बनाए हे चिंताराम के ऊपर, तो वो वाला वीडियो ला ना आप मन ह जरूर से देखू। वैदिक राज चैनल में हे, देखत हूँ आज वो 6 जनवरी के वो अपलोड कर दूँ करके बोले रहिस हे, आज ही इसे करके वीडियो ला, वीडियो कहिथंव जी, फिल्म, तो अभी तक तो आए नहीं है। तो संगवारी हो, ये वाला जेन चैनल है ना, अरे, ये वाला जेन चैनल है ना, वैदिक राज करके, ये वाला ला देख लू ना, फोटो ला, एमे ना जाके आप मन है ना फॉलो कर लू। एमे ना अभी आने वाला है एक वीडियो चिंता राम के, ठीक है। तो ये ना छत्तीसगढ़ के सबसे ताकतवर व्यक्ति हरे, सबसे ताकतवर। तो एकर ने एकदम जबरदस्त फिल्म बने हे संगवारी हो। ये ना आज 6 जनवरी हरे, आज शाम तक या फिर रात तक ना जरूर से एकर अपलोड हो जाही। एक साल हो गए संगवारी हो ये फिल्म ला रुके, बहुत कुछ कारण रहिस हे जेकर से ये फिल्म रुके रहिस हे। तो ना ये आज अपलोड हो जाही, तो आप मन जरूर से ये ला देखू। हमर छत्तीसगढ़ के मतलब कि सबसे ताकतवर, सबसे ताकतवर, कितना ताकत रहिस हे कि जेन इतना 100 किलो के जेन बल्ला है ना, तेला ऐसे ऐसे करके 100 बार भी घुमा देवत रहिस हे, इतना ज्यादा ओकर ताकत रहिस हे। तो फिर मैं एकदम एक्साइटेड हूँ कि मतलब कि ओकर बारे में मैं जाने के बहुत ज्यादा इच्छा रखत हूँ। तो ना मैं तो जरूर देखूँ फिल्म ला आही त, अउ मैं देखत हूँ बार बार ओमा जा जाके कि का होगे कि नहीं, होगे कि नहीं अपलोड, ऐसा करके। तो अभी होए नहीं, तो हो सकथे रात तक अपलोड हो जाही। तो आप मन जरूर से देखू, मैं भी जरूर से देखूँ। अउ मैं ओला देख के ना मैं का सीखे हूँ, ओला भी मैं आप मन से शेयर करूँ वीडियो में, ठीक है। चलो, यसु हाय कहाथे, हाँ, अच्छा, नहीं होइस हे, ओ ना लाइव आए के पहली होई, हाँ, हो सकथे वैसने होई, लेकिन पिछले टाइम ऐड हो जावत रहिस, इससे लागत मोला। यसु कहाथे, का सब्जी बनाए हो आप? मैं तो नहीं बनाए हूँ, मम्मी ह बनाए हे, मोर बरी बनाए हे, मोर बर, अउ अपन मन बर बनाए हे प्याज भाजी। सीजी कहाथे हाय करके, हाय। बस 3 मिनट अउ मैं ह लाइव रहूँ संगवारी, ओकर बाद एंड कर दूँ, काबर के मोर नेट सिरा जाही। टाइम हो गया, सिराए गे। क्या सीजी कहाथे, क्या सच में कोई वायरस आने वाला है? हाँ, आ सकथे, चीन में तो आ चुके हे बे, एकदम खतरा वाला। तो ये टाइम फिर से सतर्क रहे ले लगही संगवारी हो, आप मन ह जरूर से रहिहो। आप मन न्यूज़ ला देख लो जाके अधिक जानकारी के लिए। जैसे कोरोना फैलत रहिस ना, वो भी वैसने ही फैलत हे, तो देखे ले लगही। राम कुमार कहाथे, "राम राम, राम राम जी।" उत्तम कहाथे, "नागपुर आना दीदी आप घूमने के लिए।" जरूर, जरूर। हमर बेटू ला बड़े होवन दे, तेकर बाद हमन सब जगह ला घूमबो संगवारी हो, एकदम घूमे ल नहीं मिले, घूमे ल नहीं मिलत ना, तो एकदम यही लगत हे, कब जाऊँ, कब जाऊँ इस वाला। बहुत सारा जगह है जेन ला प्लान करके रखे रहे हन, लेकिन प्रेगनेंसी के दौरान वो वहाँ नहीं गे पाए। और फिर ये अभी ये भी होए तो फिर अभी नहीं जा सकन, तो थोड़ा से टाइम के बाद जरूर से जाबो। मतलब गर्मी ले निकलन दे, फिर बहुत जगह है जिहाँ जिहाँ हमन घूमना चाहथन, वहाँ वहाँ घूमबो। ठीक है, नागपुर जरूर आबो। लाइफ अफेयर्स कहाथे, कौन से कुम्हारी से हो आप? बस मैं हा कठिया कुम्हारी से हाँ, काबर के जारा जगह अब्बड़ अकन कुम्हारी है ना, तेकर नाम से पूछत हे। मैं कठिया कुम्हारी से हूँ। बाकी मोर मायके मोहरा है, अउ मैं अभी मोहरा में हवं। यसु कहाथे, नवा साल में कहाँ गे रहे घूमे ला? ऐसे घूमे ला तो नहीं गे रहे, लेकिन मंदिर दर्शन करे ले जारा मंदिर गे रहे हैं। हमर गांव के पास में हवय सिद्धेश्वर महादेव मंदिर, जेन ह जमीन से उदगरे हवय। सीजी कहाथे, "हाँ दीदी, मैं देखे हूँ।" वो दे, ओकरे सेती पूछिस हे, मोला पता चलिस हे, क्या सच में कोई वायरस आने वाला है? हाँ, आने वाला है। ए टाइम ना, पिछले टाइम जैसे कोई संगवारी हो, मतलब, ये मत ले मामूली से चीज ऐसा टाइप से, काबर कि जेकर घर के मन गुजरे हे ना, वही मन जान सकथे कि कोरोना कितना समझबे त ताकतवर रहिस हे, है ना। लापरवाही तो बिल्कुल संगवारी हो, जगह मोला समाप्त करे लगी लगत हे। लुगू कहाथे कि राम कुमार कहाथे, "कहाँ रहते हो दीदी?" मैं कुम्हारी टैंक में, तिल्दा के पास। जीजी कहाथे, "कहाँ हस दीदी?" मैं अभी मोहरा में हवं, मइके में। योगेश कहाथे, "हाय" करके, हाय। राम कुमार कहाथे, "क्या नाम है दी?" मोर श्रेया वर्मा, श्रेया कश्यप, मोर गोत्र के नाम कश्यप। सीजी कहाथे, "इंडिया में भी आगे दीदी, आज देखे हो।" अच्छा, मैं ह तो न्यूज़ नहीं देखे पाया, मैं जरूर से अभी देखूँ, ये लाइव एंड होई ओकर बाद, ओकर बाद आप मन ला ना वीडियो में एकर बारे में थोड़ा सा जानकारी देहूँ, ठीक है। लेकिन यही तो दिक्कत है ना, हमर छत्तीसगढ़ के मन ह, पता है, व्लॉग ला तो देखही, ओ अलवा जलवा चीज ला दिखा देबे, तेन ला देखही, लेकिन अगर नॉलेज के चीज ला दिखा देबे ना, राम राम कहि देथे, कोनो टच भी नहीं करे वीडियो ला। ओकरे सेती बहुत कुछ चीज बर बनाए मन नहीं लगे। मतलब कि अलवा जलवा चीज ला देखे बर टाइम इंसान करा, लेकिन अगर कुछ नॉलेजफुल चीज डाल देबे ना, ओला तो देखना ही नहीं चाहे। अब देखथव, रुकबे ना, एकर वीडियो बनावन दे मोला, देखथव कितना व्यूज आथे। 8 मन के बच्चा ला वो देखो आगे कहाथे, मोला एकदम देखे ले लगही। कोन गांव के हरस कहाथे भूपेंद्र कुमार ह। मैं तो कुम्हारी टेंक के हरव, तिल्दा नेवरा के पास। अउ मैं ना पक्का बनाहूँ एकर बारे में वीडियो, अउ देखथन का हे, कइसे हे तेला। आप मन जरूर से न्यूज़ ला देखत रहू संगवारी हो, सतर्क रहू, सावधान रहू ये सब चीज से। अउ बाकी सब मन अच्छा अच्छा से रहो, बाकी एती तेती गलत चीज में ध्यान मत देवो। अच्छा अच्छा कर्म करो, आप मन ला अच्छा अच्छा चीज मिलही। अउ जेन चीज ला सोचथो, ओला आप मन करो, ओकर पीछे मेहनत करो। मेहनत बहुत ज्यादा जरूरी हे। कुछ चीज ला सोचे बस से नहीं होवय, सपना देखे बस से नहीं होवय, ओकर पीछू में मेहनत भी करे ले लगथे, है ना। अउ अभी अभी तो मैं ह एक ठो न्यूज़ में देखे हूँ, रायपुर के धनेली में माँ बेटी के लाश मिले हे, वैसे टाइप से। ओकर मैं अंदर तक नहीं गए हूँ, काबर कि कालीचे मैं ह न्यूज़ में ऐसे सामने थंबनेल में देखे हूँ, फिर मोर नेट खत्म हो गए, फिर मैं नहीं देख पाया हूँ। लेकिन मैं वो वीडियो ला आज जरूर देखूँ कि ओकर पीछे के कारण का हरे। अउ जेन रिपोर्टर के भी हत्या होए ना, मुकेश करके, ओकरो ला देखूँ संगवारी हो, ओकरो का हे पीछे राज हे तेला। बाकी मैं थोक थोक न्यूज़ देख लेता हूँ, एकदम ज़्यादा तो नहीं देखा हूँ। तहान ना ज़्यादा न्यूज़ भी देख लेबे ना, तहान ना दिमाग उती उती जावत रहिथे, त एकदम से ज़्यादा न्यूज़ नहीं देखा मैं, बाकी देख लेता हूँ थोक थोक। ठीक है। राम कुमार कहात, "खाना हो गया दीदी?" मैं अभी खाऊँ बहिनी। ओकर बाद कौन गाँव रिथस कहात ना, योगेश, त मैं ह कुम्हारी टेंक रिथव। तोर गाँव नाम ला बता ना वो, मोर गाँव के नाम कुम्हारी टेंक हे, 10 घांव बता डरे मैं ह। अभी, अभी तिल्दा नेवरा के पास हे संगवारी हो, मोर मायके ससुराल दोनों, ठीक है। आकाश कहात हे, "जय जोहार दीदी।" जय जोहार भाई। अब मैं ह समाप्त करत हवं ये जगह मोर वीडियो ला। अब मोर अब्बड़ कन फोन भी आगे, अब बात करे लागे, सबके फोन ला काटत जात हवं मैं ह, ठीक है। अउ एक आध दिन लाइव आबो हमन ह, तो फिर मिलबो जरूर से, ठीक है। देखता हूँ अभी अगर रोज रोज आवत बनही ना, तो मैं फिर ना यही 12 बजे के आसपास आहूँ, तो आप मन ह जरूर से एक बार देख लूहू, नोटिफिकेशन ला ऑन कर लेहू, जेन सब्सक्राइब नहीं करे चैनल ला, तेन कर लूहू, ठीक है। फिर राम कुमार कहात हे, "क्या सब्जी?" अभी सब्जी बरी खाहूँ संगवारी हो। अगले साल शीतकालीन में तिल्दा में काम करता है। टेक केयर दी, सीजी कहात हे। ठीक है संगवारी हो, तो चलो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। योगेश वर्मा, तोर सवाल थोड़ा सा मोला समझ में नहीं, एक बार अउ लिखबे त ज़्यादा अच्छा समझ आही। काम करता है, अगले साल शीतकालीन में तिल्दा में राम करता है कि काम करता है, समझ नहीं है। एक बार फिर से लिखबे त बताऊँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, ए जगह आज के व्लॉग, लाइव वीडियो ला समाप्त करत हूँ, ठीक है। चलो, मोर बेटी तको उठ गया, मोर भात भी खाना है। और मीठी भी बिजी हो गए हे अपन डब्बा ल काटे। तिल्दा में काम करते हैं शीतकालीन में अगले साल। तो चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, बाय बाय, बाय बाय। अच्छा, अच्छा, तिल्दा में राम कथा है शीतकालीन में अगले साल। अच्छा, मोला समझ नहीं आवत रहिस हे। करता है, करता लिखे रहिस, ओकर नाम से है कथा, अभी लिखिस सही। राम कथा। अच्छा, पता नहीं, अभी तो मोला पता नहीं है, बाकी कुछ दिन में अगर आ जाही त बता दूँगा आप मन ला, ठीक है। मोला खुद पता नहीं, आप बतावत हो त पता चलत हे अभी, ठीक है। तो चलो संगवारी हो, आज के लाइव ला ए जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, बाय बाय।